नमस्कार रउआ देखा तानी भोजपुरी न्यूज टाइम। हम शंभू सर गोरखपुर जनपद से निकल के सीधे देवरिया जनपद के तरफ भोजपुरी न्यूज टाइम का रुख बा। भोजपुरी न्यूज टाइम खंगाल रहल बा कि कहाँ के भोजपुरी के समृद्ध कर रहल बा। भोजपुरी न्यूज टाइम एक पहल चला रहल बा कि भोजपुरी के समृद्ध करे के, भोजपुरी के और शक्तिशाली बनावे के जे प्रयास करी उनसे खासा बातचीत करी और आपके दिखाई और सुनवाई कि आखिर वो व्यक्ति का सोच के भोजपुरी के साफ सुथरा कैला में प्रयास। तो आज हम मौजूद बानी देवरिया जनपद के एक ऐसने शख्स के घरे जेकरे घर में खुद चार चार बार प्रधानी रह गए, 4 बार से प्रधान ए गांव के चुनल जालन। वो परिवार के एक लड़का आनंद कुमार राव गोलू से बात हुई, ये भोजपुरी पुनर्जागरण के जिला अध्यक्ष हुवन देवरिया जिला के। तो स्वागत बा आनंद जी। नमस्कार। सबसे पहले हम हाँ आपके स्वागत करब जी और जोने माटी में हम जन्म लेले बानी जी वो जी भोजपुरी माटी के भी हम प्रणाम करब। और जितना भी आपके न्यूज चैनल के माध्यम से लोग देखता भोजपुरी बोलता वो सब भोजपुरिया भाई बहन लोगन के हम प्रणाम कर रहे हैं। आनंद जी, एक बात बाकी आज के आप जैसन युवा लोग भोजपुरी के जी। तो ऊ गाना सुनता जौने गाना से समाज एकदम विचलित हो जाता, युवा पीढ़ी भ्रमित हो जाती है। ऊ गाना के लोग लाइक करता आपके उम्र के लोग, और आप भोजपुरी पुनर्जागरण मंच के झंडा लेके देवरिया में निकल पड़नी, तो का सार्थक रही आपके प्रयास हो पाई सर? देखी, हाँ। जब कोनो अच्छा काम की शुरुआत होला जी तो में बहुत बाधा आवेला, जी बहुत कुरीतियां आती हैं, लेकिन देखी भोजपुरी भाषा के एगो समृद्धशाली या गौरवशाली इतिहास रहल बा जी और दुनिया के सबसे महान भाषा हम्म, और संस्कृति हवे भोजपुरी। हम्म, लेकिन कितना बड़ा दुर्भाग्य हमनी के बाटे जी कि हमनी के देश के 75वां आजादी के अमृत महोत्सव मनौनी है के, जी लेकिन हम्म, बताई कि आज तक हमनी के महतारी भाषा की आजादी ना मिलल। जी और इकर कारण का बा, हम्म, का हमनी के कसूर का बा एकर? जी का हमनी के कसूर ई बाटे कि सबसे ज्यादा आजादी के लड़ाई में खून बहल भोजपुरियन के? का हमनी जी के इहे कसूर बा? जी का इहे कसूर बा हमनी के कि आज देखी जितना भी इंडस्ट्रियल एरिया चल रहल बा जी वह जी भोजपुरियन के बल पे चल रहल बा। बिल्कुल त का हमन के खाली इतने खातिर बानी के कि हमनी के खून बहे, हम्म, हमनी के जोन बा लेबर के काम कइल जा? का हम्म, हमनी के आजादी ना मिले के चाही? जी जी हमें आपके चैनल के माध्यम से हम सबके बोलब हम्म, कि भोजपुरी माटी के पावन धरा से हो गई मुहूर्त बा वाह। और अब हमनी के भोजपुरी युवा समाज की एक भइले के जरूरत बा, एक भइले के जरूरत बा। अब युवा आप जैसन युवा का अंगड़ाई ले ली का भोजपुरी के समृद्ध कैला में, आप जैसन युवा पूरे देश में एक संदेश और अलग जगह पाई और भोजपुरी अब मजबूत हुई का लगता इतना मजबूती देखी काफी। भाई, हम्म, और एक युवा के बात एक युवा ना फिर से समझी, बता, फिर से ले। हाँ, हाँ, एक युवा के बात एक युवा ना समझी तो फिर के समझी? तो युवा पूरा मन बना ले आप जैसन युवा भोजपुरी के साफ सुथरा, क्योंकि पीड़ा होले हमें के लगला कि आपको की पीड़ा होत होई जौन गानवा बजनवा आई पर छनवा में बजला, आप बेटी बहन साथे साथे घर ही के आ लोग भी रहेला बड़े मजे से बारात लेके जाला और गंदा गंदा गाना, दिक्कत पीड़ा आपको होत होई कुछ? देखी पीड़ा तो बहुत होला हाँ, और यही पीड़ा के जोन हमरे अंदर जोन पीड़ा उत्पन्न भइल हम्म, तो हम ये भोजपुरी पुनर्जागरण मंच से जुड़नी हम्म, और हम एक एक गांव एक एक घर जाइब और अपने युवा समाज में एक कुरीति के बताइब। हम्म, और युवा समाज से हमारा अपील बा कि जब महतारी पर आँच आवे ओकरे दामन पर दाग लगे लगे तो हर युवा वर्ग के खड़ा हो जाए के चाही, मजबूती से खड़ा हो जाए के चाही। और ये लड़ाई में सब युवा वर्ग से हमारा अपील बा कि रौरे आई और ये भोजपुरी पुनर्जागरण मंच से जुड़ी और ये लड़ाई के हमनी के आगे बढ़ावल जा और अपने मातृभाषा के आजाद करावल जा, आ भोजपुरी संस्कृति कला से फुहड़पन के मिटावल जा। जी, बहुत सुंदर आनंद कुमार राव का बात आप सुन ली है कि युवा अपने महतारी के बचाओ। भोजपुरी मातृभाषा है, यहाँ के जौन पूर्वांचल के माटी बाटे, जौन आप खासा उत्तर प्रदेश, बिहार और छत्तीसगढ़ के जौन बोली बाटे, भोजपुरी से संबंध रखे वाली बा और भोजपुरी मातृभाषा है। और सीधे कहताड़न कि महतारी पे आँच आवे तो हमरे जैसन युवा के दाग लग जाई और कलंक लग जाई। एक कलंक से बचला खातिर युवा आगे आवे, अपने नेतृत्व करे और भोजपुरी भाषा के बचावे, समृद्धशाली करे। देखत रही मनोज संगम शंभू सर, देखत रही भोजपुरी न्यूज टाइम।